बोला बोला शेरों वाली मैया की। मनवा में ललसा ओही नवमी में बैठे तीरे कलसा सखी लागल रे मनवा में ललसा अवतारी में जोता वाली रे बाग के सवरिया से सखी लागल रे मनवा में ललसा ओही नवमी में धरई तीरे कलसा सखी लागल रे मनवा में ललसा ओही नवमी में बैठे तीरे कलसा कब से निहारे नहीं न देखो ना तो पहरिया से कब से निहारे नहीं न देखो ना तो पहरिया से अवतारी में जोता वाली रे बाग के सवरिया से अवतारी में जोता वाली रे बाग के सवरिया से अवतारी में जोता वाली रे बाग के सवरिया से अवतारी में जोता वाली रे बाग के सवरिया से बोला बोला थामे वाली माई की। मैथिली वॉइस लाइव स्टूडियो बैजनाथपुर सहरसा। ओही नवमी में बैठे तीरे कलसा अवतारी में जोता वाली रे बाग के सवरिया से पौआ पैखर हम त चुनरी ओढ़ा के निमिये के छाँव तले माई के बैठा के पौआ पैखर हम त चुनरी ओढ़ा के निमिये के छाँव तले माई के बैठा के कब से निहार तारे देखा ना हो गइल बाटे मनवा बेचैन हो मनवा बेचैन हो मनवा बेचैन फुलवा सजैले बानी देखा ना पूरा डगरिया में फुलवा सजैले बानी देखा ना पूरा डगरिया में अवतार में जोता वाली रे बाग के सवरिया से अवतार में जोता वाली रे बाग के सवरिया से अवतार में जोता वाली रे बाग के सवरिया से अवतार में जोता वाली रे बाग के सवरिया से बोला बोला जोता वाली मैया की। मैथिली वॉइस लाइव स्टूडियो बैजनाथपुर सहरसा। ओही नवमी में बैठे तीरे कलसा अवतारी में जोता वाली रे बाग के सवरिया से निमिये के छाँव तले माई के बसेरा अरहुल के फुलवा लगैले बहानी डेरा निमिये के छाँव तले माई के बसेरा अरहुल के फुलवा लगैले बहानी डेरा करे गोहार माई ले कर नाम हो एक बार दे दाना हमरा पे ध्यान हो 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 गीतवा गवले बानी देखा ना पिंटू महलिया से गीतवा लिखवले बानी देखा ना राइटर अभिमन्यु से अवतारे महासेरा वाली रे बाग के सवरिया से अवतारे महासेरा वाली रे बाग के सवरिया से अवतारे जोता वाली रे बाग के सवरिया से बोला बोला बखोरापुर वाली माई की।